presented by मुस्कान म्यूजिक। देखी भैया माई के दरबार में एक मतारी अपना बेटा खातिर कैसे गुहार करतिया, सुनी है भाव से। हो मुस्कान म्यूजिक। लाल रंग के चुनारी सुनी देवी माई हम लाइल बानी माई हो। लाल रंग के चुनारी सुनी देवी माई हम लाइल बानी। कैसे करे जावा जुराई देवी माई एगो लालना बिना। कैसे करे जावा जुराई देवी माई हमारा लालना बिना। कैसे करे जावा। देखी भैया आज नवरात्रि में एक माई अपना बेटा खातिर बोल रहा बारी। कोरोना वायरस के चलते एक बेटा खो गई बिया, उन्हीं के गुहार करत रहे। हो सुन देवी माई हम तो हे बोलवानी। कौन गलती कइनी अपन बेटा भूलैनी माई हो। सुन देवी माई हम तो हे बोलवानी। कौन गलती कइनी अपन बेटा खो गइनी। कोरोना वायरस माई बेटा ले गइल हम कहतानी ए माई। कोरोना वायरस माई बेटा ले गइल हम कहतानी। कैसे करे जावा जुराई देवी माई एगो बेटा बिना। कैसे करे जावा जुराई देवी माई हमारा लालना बिना। कैसे करे जावा माई से रवली Mixed by मुस्कान म्यूजिक। हो 2020 में कौन घटना आइल। कितना माई लोग के गोदह सुना भइल ए माई सुना ना। 2020 में कौन घटना आइल। कितना माई लोग के गोदह सुना भइल। राइटर छोटू दीना नाथ माई आइल एगो लालना बिना। राइटर छोटू चंदन चौकी बाटे आइल एगो लालना बिना। कैसे करे जावा जुराई से रवाली हमारा बेटा बिना। कैसे करे जावा जुराई देवी माई हमारा